सासी आपणेन भजन जमेनी, पण आपण जमायेर प्रयत्न कराचा। जमान तो देखा। कारण लगेच कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। सेवालाल महाराज की जय। भाईर आज्ञाधारक पुत्र और पतिव्रता नार। हा। 40 अध्याय रामायण, हा, सफल। हा। कारण मेरे सज्जनो, भाई हो तो ऐसा, लक्ष्मण जैसा। आपण कनाई दिटे कोनी भाई एकमेके हानू कनाई वार कसे, हा, एकमेके खोळो चढाय। हा। हानू कोनी, वनकच भाई। हा। मी तो भाई जगे बकम छ। बकम छ। कारण मारे एक लार पूर्वीर भजन छ। हा। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा। हा, हा, हा। देखल रे सामर। ए वा भाई। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा देखल रे। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा। तारो धर्म भुला गो जगेम देखल रे तो। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा देखल हरसाम। वा, वा। मुंडो केम दिखावत प्रकाश? हा। आयना माई। कारण मेरे सज्जनो, कारण ये हानू भजन छ। हा। अन मार काई बोले बाले भजन रेनी हा बा, कनाई बूझ। हानू छे, फेर बदल रस भजनेरो। हा। कारण मेरे सज्जनो, संत महात्मा के, काई? तारो धर्म भुला गो जगे मुकड़ा, देखल हरसाम। जू, ये साक्षात, हा, एक मुकड़ा देखेसरी लोक रे, आपण देखते आरे छा बचपणेती। हा। कारण मेरे सज्जनो, हा। धर्मे करता मरो दशरथ। ए वा भाई। हा, हा, हा। मरेर वेळा पर कोई ते दिवोत। ए बोल, बोल। श्री राम बनेन जाय वाळो मुकड़ा देख हरसो। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा देख। धर्मे करता मरो दशरथ। मरेर वेळा पर कोई ते दिवोत। श्री राम बनेन जाय वाळो। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा। हा, हा। मेरे सज्जनो, आज्ञाधारक पुत्र, हा, और पतिव्रता नार। हा, हा। संत महात्मा के धर्मे करता मरो दशरथ। हा। मरेर वेळा कोई छेनी होत। छे, छे। श्री राम बनेन जाय वाळो मुकड़ा। देखला। देखला हरसाम। हा। कोनी काई? हा। जना श्री राम प्रभुजी बनेन निकळो नी। निकळो, निकळो। मनक्यान रीस आवत रीस। आवच महाराज। कोनी काई? हानू भजन केरो बा। हाव नी। आणि ई कोई आपणे घरेर वाते कोनी। वा। लारती आय आंग धकेले रस। शाबास। म्हणजे लारेर साधू संतेरी वाणी छे, आपणी कोनी। हा। आपण फक्त अभ्यास कर मेले छा। वा, वा। आणि वो भी परिपूर्ण अभ्यास कोनी कर मेले। हा। कोनी काई? हा। जना श्रीराम बनेन जारो। जारो। लारती अंतविधीर समयेर ऊपर राजा दशरथ चढोरो प्रकाश। हा। कोनी काई? हा। कोण हाक मारच, हा। श्रीराम, मारा अंतकाळ समारो छ। हा। तू हांग जारो छी, होटो का कोनी देखरो? हा। पण अशा प्रकारे तू दिटो कोनी। हा। कोनी काई? हा। जे घडी देखिया नियन पत आपणेन वेळच कतरीक छ। कारण मेरे सज्जनो, तो संत महात्मा के हाव नी, टाइम वेस्ट होत। कारण मेरे सज्जनो, संत महात्मा के वोच कोनी, हा। नाम जर करले रिय। वा। धर्मे करता मरे पांडव। वा, वा। हा, हा, हा। तेरी कीर्ती अबेल जुगाव। हा, हा, आजो। तने दिखागे तटाळो मुकड़ा। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा। धर्मे करता मरे पांडव। वा भाई वा। तेरी कीर्ती अबेल जुगाव। अरे वा भाई वा। दुर्वेदने दिखागे टाळो मुकड़ा देख। तारो धर्म भुला गो जगेम मुकड़ा देख। हा, हा, धर्मे करता मरे पांडव, हा, हा। तेरी कीर्ती अबेल जुगाव। अच्छा, अच्छा। दुर्वेदने दिखागे टाळो मुकड़ा। देख लिया हरसाम। हा। कोनी काई? हा। दुर्वेधने वाळा 101 र। हा। पांडवे वाळा पाच र। पाच येते। वो नीतीर माई रही, अनीतीर माई रही रेती, एर नामेर खंडन वेवो। हा। अन जर बुद्ध जर नीतीम जर रोवे तो, हा, पांडवेर नाम कालच लोक भजनेम, कीर्तनेम, हा, पोथी पुराणेम। पण आपण जर गैर किदे तो नाम चालेनी। चालेनी, चाले। बगला कागलार इंडा चोर लेगो। हा। पिला काढ नाको। हा। अब काढ नाको जना बगला परेशान हो। हा। साळो ई जान दिटो बढतो बढतो जान। जात को बदलगी वा। येर धोळे सब किला जको वोर माळेर माई। हा। अन कागला राज्य कररो। हा। राज्य कररो जना पछ बगला फरतो फरता मार हानू को काई वेगो क लागो। हा। मार औलाद किमगी। हा। कोनी काई? हा। हम तो धोळे सपरा छा। हा। बगला काई कमी धोळो रच? औलादच को बदलगी। पण येर काळे भुर जलमे। हा। येर वाटे लागो, आप मरो ठार क लागो। मन लोक दोष दच आप। हा। लोक पूछे लाग, तमार माई तो हानू छेई। हा। पण ये कती ती आये क लागो अतरा काळे। हा। अब काई छन काई नको भा। ई वडतो वडतो जान दिटो तो ई राज्य कररो। हा। कोण? बगला। बगला। राज्य कररो जना पछ ई जान पूछो नी रे। हा। मार इंडालान घोळन काळे बेटा राज्य कररो छी। हा। अन मन लोक जलम दोष देरेच क लागो। हा। हमार एम हानू छेनी, कुकाई हो। हा। पछ गमत कस वेगी? हा। आप नसाब बेसारा क लागो। हा। बेसारे नसाब। हा। पण बगला, कागला बडो हुशार, बगलान मानक। हा। प्राणीम प्राणी कागला। हुशार। साळ्या। हा। असे हुशारच काई काई। हा। पण गमत कस वेगी? कस? पण ये केलाग बेसार क लागो नसाब। हा। कागला वडतो वडतो गो। हा। अन सेन के आयो, एक जो मार सामुती बोलिये। हा। जेन क लागो पूर्वीर बाप दादा। चक दकाळू छु। याडी भेने मासी चक दिकाळू छु क लागो। मरण चलगी जकोन दकाळू छु। जेलार मरगी। हा। स्वर्गेम चलेगी वो चक दिकाळू छु। जीवते। लोकन काय हत्या। हा। दर्शक लबाडी बोलेत काय वत क लागो। याडी बाप मळ जारे चिंता। सारी हलबला देखेन मळ जाव। हा। ठीक छ, हम तारा सामुती बोला क लागो। बोला चा। के दिने। हा। हे, ये पिला कागला रच क लागो। हा। काळेरो धोळेरो। हा। बिचारो घोडो कष्ट कीधो जेन फळ मळगो। हा, हा। कोनी काई? हा। बोल दिने खोटो। हा। बोल दिने खोटो, पण ना खोटो बोलेर बात। हा, कागला हुशार। कागला हुशार माळेम बेटो, 7-8 दिने सेज लोक छुटे नी रे। तार सारू हम खोटो बोले बेटा क लागो। दकाळू को तो। हमार बाप दादा कच्छ दिकाळ। दकाळ, दकाळ, चालो। काय कररे जो बे क लागो। चालो दकाळू। अतरा जल्दी कन दकाळ। हा। जना मरगेर पाणी पडिये। जना दकाळू। जना डिगरे आव क लागो। हा। जतन मार पिलपिलाई मोठे वे जाव। हा। अन पछ तमेन दिकाळ दूच क लागो। हा। कोनी काई? लोकून आशा लगा दिनो। लोकून आशा, लोक मरगेर पाणी कना पडकेन वाट देख रे। वाट देख रे, कोबले नाही। अन धाटे कागलार माळे कन। हा। आज तो मारतच भा क लागो लोक मन। हा। कोनी काई? हा। पण ई हुशार, ई मार खावच काई? खाय नी खाय। हुशार प्राणी। हुशार प्राणी। हा। भाटा वटायनी जे रांगवड जावच। हा, हा। जो मनक्या हुशार है, म बोलरो छु कशा बदल? हा। ई कळी जाय। हुशार वे जाओ। करन मेरे सज्जनो। हा। तो पता। हा। ये दिकाणे क लागो। ठीक छ क लागो, चालो। चालो, चालो, बेडा सामू। आता थोडा मळत ले, सीमेप जाणो लागत क लागो। हा। गाम छोडन। हा। लेगो पार वो सीमेप। हा। आ पेलो पाणी पडो। हा। गोबरे माई से आसंग वेगे। हा। अन चालो आव क लागो। हा। ई गो, लेगो। टप्पर वतरा नाको। वो टपरेन वतरा तो पूरे कीटक। हा। येच क लाग तमार बाप दादा। का? जो खोटो बोलतो ये। तम खोटो बोले मन। जे रे। हा। करताणी मेरे सज्जनो भजन केरो छ। हा। धर्म कच पर धारण जाणो। वाह भाई वाह। आहा। दुसरेर जीवे पक्षत्र न लेणो। ई दातन मुरो थकेलो मुकळा। आरो धर्म भुलागो थकेलो मुकळा। धर्म कच पर धारण जाणो। वाह भाई वाह। दुसरेर जीवे पक्षत्र न लेणो। ईस दासन मुरो मुकळा। तारो धर्म भुलागो जगे। हा, हा, धर्मे करता हरिश्चंद्र मरो। हा। धर्मे करता मेरे सज्जनो, धर्म कच पर धारण जाणो। हा। केरी जीव शस्त्र न लेणो। न लेणो। दासना मुरो केळो मुकळा। हा, देखले हरसाम। हा, मेरे सज्जनो, आपणे अंदर देखन मान साधु संत के, हा, दूर जायेर गरज छे। हा। आपणो आपणेच कन छ। हा। करन मेरे सज्जनो, घडी विषय विराम दूचू। हा। आप लगे, हमारो प्रफुल्ल किय उसे प्रकारे ती। हा? बरं, हा। आमंत्रित दीच नी? ठीक, वंदन। सद्गुरुनाथ महाराज की जय।